कहानी वह हुर हो हु। मशहूर हुर खेरू खास के लिए संदस रत न हो पीर साहब पागारे के अंग्रेजन कैद में कोहराम मची वो अरे रगन में झनसी बाह थ भरे संदस बदन में जण तो पेट्रोल पे वह सिर्फ़ चिणग की जरूरत हुई जा लगी चुकी हुई संदस घर में माओ और नंडड़ी भेण हुई उन्होंने भी खेस वनी फ़कीरन से सिंध सुहारी जहनम टुकड़ो बणी वही रिलू किर धाड़ा लगा खून मथा खून ਮਥਾਜੀ ਮਿਲਟਰੀ ਕੜਕੀ ਬਾਹ ਤੇ ਗਾਸਲੇਟ ਪਿਓ ਖੇਰੇ ਜੋ ਵਾਹਣੀ ਮੋ ਥਰੀ ਹੈ ਬਤਨਾਕ ਥੀ ਪਿਓ ਅਖਿਉ ਗਾੜਿਉ ਭੇਜ ਪਾਗਾਰਾ ਚੋਂਦੇ ਮੰਜਾਂ ਰਤ ਥੇਟੇ ਮਿਉ ਖੁਸ਼ਕ ਛਪਨ ਖੂਨ ਥੇ ਗੁਰਿਉ ਕਈ ਮੁਕਾਬਲਾ ਥਿਆ ਗੋਲ ਇੰਜਾਮੀ ਹਥੇ ਵਸਿਆ ਗੋਠਨ ਕੇ ਬਾਈਹੁ ਦੇਨੀ ਵਈਉ ਮਿਲਟਰੀ ਜਾ ਮਕੜਾ ਅਚੀ ਲਥਾ ਮਿਲਕਤੋਂ ਲਜੂ ਲੁੱਟਿਉ ਵਈਉ ਖੇਰੇ ਜੀ ਨੰਡੜੀ ਭੇਣ ਕਾ ਪੁੱਛੋ ਵਈਉ ਭਾਣੇ ਕਿਥੇ ਮਜ਼ਬੂਤ ਜਵਾਬ ਆਇਓ ਅਦੋ ਮਰੀ ਵਿਉ ਕੇ ਜ਼ੂਮ ਮਾ ਚਮਾਟ ਲਗੀ नथे न तो डसो पुट कघाड़े गोली पारिय लोढ़ा ए बार मिलिट्री जवान हिंदू सिख मथन पहरेदार हुआ अणपढ़णल मारू मारू बणी अखलाक जो कमजोर जो थ पीर साई फांसी जो अहवा आई को थेणो हो कतबार को आये ये सब अंग्रेज चार बजू आय फकीर के माठ करा हुआ ख़लीफ़ खेनि ॿुधायो हो त पीर सांई संदसि जनाज़े नमाज़ बि पढ़ी वियो हो अंग्रेज़नि जो तॾो पटींदासूं जासूसनि जा सिर लुड़ंदासूं कई गिरफ़्तार थिया कई मारिया विया मुल्क में हेबत छांइजी वई हैदराबाद मां मिल्ट्री हुर वठी पए वई अड़े ही त माण्हू आहिनि हिकु हरास मां चयो केतिरा ई शींहं मुड़स मारिजी विया सरदारनि मां हिकु न झलियो तहरीक कुचलिजी वई ऐं हाणे हू रहज़न थी पिया छलन कंहिंजे पोयां पवनि बुड़ी नास करे छॾींदसि नियापा हलंदा हुआ पिलाणी राति तुंहिंजा महिमान आहियूं बसि ॿार बि न छॾींदसि साल लघी विया खेरे मुल्क में ॾहका विझी छॾियो की ऐं कलूर करे छॾियई वॾेरा वड़ा घर वेठे ॾकंदा हुआ पुलिस जो नक में दम अची वियो खूननि पुठियां खून धाड़े पुठियां धाड़ा अकेले सिर पुलिस जे दस्तनि सां मुक़ाबला कंदे निकिरी वेंदो हो ज़ाहिर ज़हूर नारो हाणे घेरे में काहे पवंदो हो ऐं पुलिस हटी खेसि जाए ॾींदी हुई चवनि था त गोली खेसि असर कोन कंदी हुई ऐं आज़ादी आई अंग्रेज़नि बिस्तरा गोल कया पाकिस्तान थियो ऐं इस्लामी राज आयो अजीब तब्दीली हुई सभिनी ॿुधो थे ऐं थे समुझ गुम हुई पंहिंजी हुकूमत जो आवाज़ु दिलि ऐं दिमाग़ में घरु कंदो थिए वियो खेरे खे बि थदाई अची वई हून धाड़ा बंदि कयाई हुननि खे छंड कढणु लॻो पर मज़ाल जो खे रब घटिजे अञा संदसि हुकुम हलंदो हो ॾहनि हज़ारनि जी चिठी वेंदी त पूरा ॾह खेसि घर वेठे मिलंदा शादी कयाई हिकु गोठाणी हसीना सां राजन खे सॾु ॾिनाई सॼे तर जे माण्हुनि सॾु भरियो बाक़ाइदे काॼ थिया पुलिस खे ख़बर हुई पर केरु पघारनि ते सॾु ॾींदो शादी खेर सां गुज़री हिन दिलेर मुड़ुस में वॾी तब्दीली आई फर्स्ट क्लास गाॾो रिज़रो थियो हिकु बारब शख़्स कराचीअ ॾांहुं सफ़र कंदो नज़र न आयो केरु चवंदो त हू मशहूरु धारियल खेरु ख़ासि कैली हो वॾनि वकीलनि सां संदसि मुलाक़ात थी छा पेश पवण सबबु संदसि ॾोह माफ़ु थी सघियां थे पुनीऐ माफ़ी पोढनि कानूनदारनि पंहिंजे थकियल मुंहं में गुंज चयो कानून में अहिड़ी का बि गुंजाइश कान्हे क़ाइदो फिरी नथो सघे ख़ुदा तो मां क़बूल करे सघे थो सरकार न अॼु खेरे ते घेरो हो बंदूक बम बंद, मशीन गनूं ऐं स्टील गनू, गनू चालीह मिलिट्री जा जवान हवाई फेर करे खेरे खे ॾिनो ॼण त सुतल शिह जाॻियो गोलियुनि जा मींहं वसी विया खेड़े हसीना जे मुहं ते मोहबत जी आख़िरी मोहर आई गोली जो जवाबु गोलीअ सां बम जो जवाबु बम सां हसीना मुश्कन खेसि गोलियूं ॾींदी रही कलाकनि जा कलाक मुक़ाबलो हलियो ऐं हिकु आख़िरी बम खेड़े जे बदन सां टकर खाधो हसीना गंभीर थी वई ऐं छह महीननि जे वली जो ज़मीन ते छड़ियूं हुयूं हिकु पुलिस आफीसर खेड़े जो अवाल ॿुधायो